बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव के काफिला होइस हादसा के शिकार। कुरुद कना चर्रा गांव तीर होए हादसा म महिला के मौत म सीएम जताइस शोक। घायल आरक्षक के स्वास्थ्य लाभ के करिस कामना। कांकेर के नथिया नवागांव म दिवंगत मनोज मंडावी ल श्रद्धांजलि देहे साव ह गए रिहिस गांव। प्रदेश म सिंगल यूज प्लास्टिक के उपयोग ल पूरा तरह खत्म करे बर जन जागरूकता म देहे जावत हे विशेष जोर। सरकारी दफ्तर ल सिंगल यूज प्लास्टिक ले मुक्त अउ शादी म दोना पत्तल ल बढ़ावा देहे मुख्य सचिव अमिताभ जैन दिहिस निर्देश। रायपुर म कांग्रेस नेता के भतीजा के हत्या के होइस खुलासा। वाहजुद्दीन उर्फ बाबू के बिरगांव के गाजीनगर म माफिया के बेटी से इश्क के चक्कर म होइस हत्या। एक महीना बाद जमीन म दबे मिलिस लाश। हत्याकांड के आरोपी करीम खान, दू साथी फिरोज अउ विश्वनाथ ल पुलिस करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ के सिंगर अउ लोक कलाकार 14 बछर के आरू साहू के होवत हे विरोध। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी अउ कार्यकर्ता सोशल मीडिया म आरू ल करत हे ट्रोल। छठ गीत म दूसर प्रदेश के संस्कृति ल प्रमोट करे के करे जावत हे दावा। जगदलपुर बोधघाट थाना क्षेत्र म पत्रकार रितेश पांडे ऊपर जानलेवा हमला कर पइसा मोबाइल लुटइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एमा दू नाबालिग घलो हे शामिल। आरोपी मन ले चाकू, पइसा, एटीएम समेत अन्य सामान करे गइस बरामद। बालोद गुरूर ब्लॉक के ग्राम नारागांव के सिया देवी मंदिर परिसर म स्थित पांच मंदिर म दान पेटी के ताला तोड़ अज्ञात चोर ले गइन पइसा। मंदिर के पुजारी मंदिर प्रबंधक अरुण साव ल दिहिस सूचना, जांच म जुटिस पुलिस। पहिली भी हो चुके हे चोरी, चोर मन ल अब तक नइ पकड़ पाए हे पुलिस। जांजगीर चांपा बलौदा थाना क्षेत्र के पनोरापारा बुड़गाहन ढाबा ले 2 लाख ले जादा के 60 टन कोयला करे गइस जब्त। कोयला के अवैध भंडारण कर रखे ढाबा संचालक सनत कुमार सारथी ल पुलिस करिस गिरफ्तार। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर झगराखंड थाना क्षेत्र के बलसोता म नाबालिग ल अपहरणकर्ता से बचाए गए युवक ह करिस दुष्कर्म। अपहरण अउ रेप मामला म दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। उहें, अपराध म शामिल एक फरार महिला के तलाश हे जारी। जगदलपुर म गुम महिला के हत्या कर घर के पाछू जमीन म दफन करे के मामला म पति समेत तीन आरोपी ल ओडिशा ले बस्तर पुलिस करिस गिरफ्तार। चरित्र शंका के चलत युवक ह मंदिर दर्शन करवाए के बहाना जंगल म गला घोंट के अपन पत्नी के करिस हत्या। सीतापुर क्षेत्र म स्टाम्प पेपर के आड़ म स्टाम्प वेंडर के निर्धारित शुल्क के बजाय दोगुना राशि वसूले जाय ले किसान हे नाराज। ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष ह एसडीएम से मिलके दर्ज कराइस कड़ा आपत्ति। कांग्रेस नेता ह एला असंवैधानिक कृत्य करार देत हुए एसडीएम ले अवैध उगाही ऊपर रोक लगाए के करिस मांग। कांकेर म बीजेपी नेता अउ जनपद पंचायत अध्यक्ष रामचरण कोर्राम ह शराब के नशा म धुत होके अपन ही गांव पुसवाड़ा म आशीर्वाद लेहे आए ग्रामीण मन संग जम के करिस मारपीट। मारपीट के बाद अध्यक्ष द्वारा माफी मांगे के एक ऑडियो क्लिप घलो होवत हे वायरल, लेकिन अपन मारपीट करे जाए ल ठहरावत हे सही। पीड़ित गौठान समिति अध्यक्ष जनपद अध्यक्ष के खिलाफ एफआईआर दर्ज कराए पहुंचिस पुलिस अधीक्षक कार्यालय। बिलासपुर के रतनपुर करैहापारा म पुलिस अउ एसईसीसी के संयुक्त टीम पकड़िस जुआ। थाना प्रभारी के अगुवाई म निकले टीम ह जुआ खेलत जुआरी के फड़ म मारिस छापा। 13 आरोपी करे गइस गिरफ्तार, आठ मोटरसाइकिल, 14 मोबाइल अउ 1,40,000 रुपया होइस जब्त। छत्तीसगढ़ म सगुन अपसगुन के राजनीति होइस शुरू। बीजेपी के दौरा ल मंत्री अमरजीत भगत बताइस अपसगुन, कहिस आदिवासी दिवस के दिन आदिवासी नेता ल हटाइस, प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी ल हटाए गइस। प्रदेश अध्यक्ष अरुण साव के काफिला ले होए एक्सीडेंट म महिला के मौत ल घलो कहिस अपसगुन। ये बयान ल लेके पूर्व मंत्री केदार कश्यप करिस पलटवार, कहिस सगुन अपसगुन के चक्कर म चल देही इंखर सरकार। कोरबा कुसमुंडा थाना क्षेत्र म पहली बार डीजल चोरी के सरगना के खिलाफ एफआईआर दर्ज कर आरोपी के तलाश करत हे पुलिस। मामला से जुड़े चार आरोपी ल करे गइस गिरफ्तार। कुसमुंडा खदान म त्रिपुरा स्टेट राइफल्स के साथ मुठभेड़ के बाद जागिस पुलिस। एफआईआर होवत ही सरगना होइस फरार। दिवाली मनाए घर जावत महिला के हैंडबैग ले 3.5 लाख रुपया के गहना के होइस चोरी। दुर्ग अंबिकापुर एक्सप्रेस म बिलासपुर उसलापुर रेलवे स्टेशन ले सवार होवत बेरा होइस घटना। रायपुर निवासी अभिषेक कुमार श्रीवास्तव अपन पत्नी साथ आए रहिस ससुराल बिलासपुर। पुलिस के शिकायत म जांच म जुटिस जीआरपी। सीएम भूपेश बघेल निगम मंडल म नियुक्ति के तीसरा सूची करिस जारी। 50 ले जादा नेता मन ल राज्य शासन के विभिन्न आयोग, निगम, मंडल, बोर्ड अउ प्राधिकरण के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ सदस्य के पद समेत अन्य रिक्त पद म करिस नियुक्त। राजनांदगांव के गांव डीला पहरी म अवैध शराब बिक्री ले परेशान लोगन बड़का संख्या म एसपी कार्यालय पहुंच के शराब बिक्री बंद कराए के लगाइन गुहार। शराब बेचइया मन ऊपर कार्रवाई के उठाइस मांग। मामला म कार्रवाई नइ होए म ग्रामीण मन उग्र आंदोलन के दिहिन चेतावनी। छत्तीसगढ़ म हाईकोर्ट के फैसला के बाद बने स्थिति ल लेके आरक्षण व्यवस्था के हल निकाले अध्ययन दल जाही तमिलनाडु, कर्नाटक अउ महाराष्ट्र। सीएम भूपेश बघेल समीक्षा बैठक म अधिकारी मन ल दिहिस निर्देश। 1 नवंबर ले आयोजित आदिवासी नृत्य महोत्सव ल लेके भाजपा के पूर्व मंत्री केदार कश्यप प्रदेश सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस, 32 प्रतिशत आरक्षण रद्द होए के बाद आदिवासी नृत्य महोत्सव करवाना आदिवासी मन के हे अपमान। छत्तीसगढ़ के आदिवासी बहावत हे आंसू, सड़क म हे अउ कांग्रेस सरकार करवात हे नृत्य। बलौदाबाजार बिलाईगढ़ थाना अंतर्गत नगरदा गांव म बच्चा चोरी के शक म मानसिक रूप से कमजोर युवक के ग्रामीण मन बेरहमी ले करिन पिटाई। मामला के जानकारी होए म मौका म पहुंच बिलाईगढ़ पुलिस मानसिक रूप से कमजोर युवक के करावत हे इलाज। कोरबा जिला के सात गांव के भू-विस्थापित मन मानिकपुर खदान म कोयला परिवहन करा दिए हे बंद। प्रदर्शनकारी मन एसईसीएल प्रबंधन के खिलाफ जम के करिन नाराबाजी। रोजगार के मांग ल लेके धरना म बैठिन सात गांव के भू-विस्थापित। एसईसीएल प्रबंधन ऊपर वादा खिलाफी के लगाइन आरोप। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला म एक होटल व्यवसायी रोमन नेताम के धारदार हथियार ले गला रेत के करे गइस हत्या। मोहला थाना क्षेत्र के पानाबरस के पीपरखार रोड कना सड़क किनारे लहूलुहान हालत म मिलिस युवक के शव। अज्ञात आरोपी के नइ हे कोनो सुराग। हरियाणा के सूरजकुंड म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अध्यक्षता म गृह मंत्री दू दिवसीय चिंतन शिविर म होइस शामिल। शिविर म ताम्रध्वज साहू पुलिस आधुनिकीकरण के मुद्दा म केंद्रीय गृह मंत्री के आघू रखिस अपन बात। कहिस, केंद्र से नइ मिलत हे पुलिस आधुनिकीकरण बर पर्याप्त राशि। कई दिन ले फरार कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी ह कोर्ट म एडीजे अजय सिंह राजपूत के अदालत म करिस सरेंडर। बीते दिन सूर्यकांत तिवारी के घर म ईडी ह करे रहिस छापामारी। बता दन, ईडी ह रायपुर म कोयला कारोबारी सूर्यकांत तिवारी, महासमुंद म रहइया ससुर अउ पूर्व कांग्रेसी विधायक अग्नि चंद्राकर के घर करे रहिस छापामारी। मुंगेली के सरगांव पुलिस ह 1 करोड़ 20 लाख के ठगी करइया आरोपी ल दिल्ली ले करिस गिरफ्तार। डीएसपी साधना सिंह प्रेस कॉन्फ्रेंस कर पूरा मामला के करिस खुलासा। सरगांव थाना क्षेत्र के रामबोड़ गांव के हे मामला। आरोपी अनिल गुप्ता ऊपर हैदराबाद अउ पश्चिम बंगाल म भी करोड़ों के ठगी के हे आरोप। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।